अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु वमन युद्लिल फला हादिय लहु वनशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फमन शहिद मिनकुमुश शहर फलयसुम सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना हबीबिना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही अजमाइन। पीर तरीक़त सरमाए अहले सुन्नत हजरत क़िबला साईं पीर मिठा साईं सानी ज़ीद मजदहू दीगर उलमाए किराम मशाइख़ इज़ाम सादात आलाम ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो ऐं भाइरो अल्लाह जा लख शुक्राना जंहिं रब करीम असांखे हिन बाबरकत नूरानी महफ़िल में हाज़री जी सआदत नसीब कई आहे। मिलाद कमेटी जे जुमला अराकीन के मेंबरान के दिल जे गहराइन सां मुबारक ॾियां थो जन सिक माही महफिल सजाई आहे। रमज़ान जी आमद खां अॻ में रमज़ान जे अचण जे बारे में महफिल मुनक़िद करण या खुद मदीने वारे साईं जी सुन्नत आहे। सभई सुभान अल्लाह नदा चओ जेके अलाह ज़ुबान ॾिनी आहे सो ॻाल्हाए सुभान गूंगन ते मग ही मयार ना है जेके ज़ुबान वारा आयो चओ सुभान अल्लाह। रमज़ान जे आमद खां अॻ में रमज़ान जे फ़ज़ाइल जे मुतालिक माण्हुनि खे आगाह करण अहिड़ी महफ़िल मुनक़िद करण जंहिंमें रमज़ान जा फ़ज़ाइल बयान कया वञनि इहा मुंहिंजे लजपाल नबी जी पंहिंजी सुन्नत आहे। हदीस पाक में अचे थो सरवरे आलम ताजदारे कायनात रमज़ान मुबारक जे अचण खां चंद ॾींहं अॻ में सोने हबीब एक मजलिस कोठाई जंहिंमें लजपाल नबी जा असहाबी गॾु हुया ऐं खिताब करण वारो मदीने वारो साईं पाण हुयो। या मजलिस बि का मजलिस हूंदी खिताब भी खिताब आ त बयान भी बयान आ बयान करण वारो इमामुल अंबिया आ त उथण वारा मदीने वारे जा असहाबी आ। लख गौस कुतुब कलंदर एक पासे दिलबर मोहम्मद जे असहाबी जो शान अञा आला ऐं बाला। सोने हबीब महफिल मुनक़िद फरमाई हजरत सैयदना सलमान फारसी रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत फरमाए थो त हबीबन करीमन रमज़ान खां अॻ में उन महफिल में खुतबो ॾिनो। उन खुतबे में रमज़ानुल मुबारक जा फ़ज़ाइल बयान फरमाया। मुझी दिल थी चए त लाड़काणे वारनि खे अॼु उहो मदीने वारे साईं जो खुतबो ॿुधाया। तकरीरूं आलिमनि जूं बुज़ुर्गनि जूं सभु अखियुनि जो नूर
पर मदीने वारे साईं जो तकरीर ऐं हुजूर जो खुतबो पैदा समझो सुभान दिल जे गहराई सां मोहब्बत ऐं ज़ौक़ सां दिल खे हाज़िर करे ॿुध त रमज़ान जे बारे में मदीने वारे साईं कहिड़ी तकरीर फरमाई साईं फरमाइनि था या अय्युहन्नास क़द अज़लकुम शहरुन अज़ीमुन मुबारक ए इंसानो तव्हां जे मथां हिकु वॾी अज़मतुन वारो ऐं बरकतुन वारो महीनो साया फगन थी चुको आहे उहो महीनो अचण वारो आहे जेको अज़मतुन वारो आहे ऐं बरकतुन वारो आहे सुभान अल्लाह रमज़ान जे महीने खे मदीने वारे साईं बरकतुन वारो महीनो करार ॾिनो मालूम छो त इन महीने जे अंदर अल्लाह जे तरफ़ां पंहिंजे बाननि जे लाइ बरकतुन जो नुज़ूल थींदो आहे मोमिननि जे रिज़्क़ में बरकत पवंदी आहे इज़त में बरकत पवंदी आहे माल में बरकत पवंदी आहे उन्हनि जे औलाद में बरकत पवंदी आहे उन्हनि जे ज़ाहिर में बातिन में फैज़ में रूहानियत में बरकतुन जो नुज़ूल थींदो आहे रमज़ान जे महीने सुभान अल्लाह साईं फरमाइनि था शहरुन फीहि लैलतुन खैरुन मिन अल्फ शहर ॿुधो ॿुधो ही उहो महीनो आहे जंहिंमें हिकिड़ी अहिड़ी राति आहे जेका 1000 महीननि खां भली आहे 1000 महीना जागी 1000 महीना इबादत करी पर हिकिड़ी रात रमज़ान जी लैलतुल क़द्र जागी त इन जी अज़मत ऐं शान अजर में सवाब अञा मथे आहे चओ सल्लल्लाहु अलैहि या मोहब्बत सां चओ सल्लल्लाहु अलैहि रमज़ान जे महीने जा रोज़ा अल्लाह जे तरफ़ां फर्ज़ आहिनि रमज़ान जे रातियुनि जो जागण क़याम करण तरावीह पढ़ण या तव्हां जे लाइ मुहम्मद जी सुन्नत मोमिनो अल्लाह जा फर्ज़ बि प्यारा त मुस्तफ़ा जी सुन्नत बि ॻाल्हायो सुन्नत बि ॾींहं जो रोज़ो रखण अल्लाह जे पारां फर्ज़ आहे राति जो तरावीह जी नमाज़ पढ़ण तहज्जुद जी नमाज़ पढ़ण राति जो बिस्तर जे बजाय पंहिंजे मुसल्ले खे आबाद रखण या मुंहिंजे दिलबर मोहम्मद करीम जी सुन्नत साईं फरमाइनि था वमन तक़र्रब फीह बिखसलतिन मिनल खैर कान कमन अद्दा फरीदतन फीमा सिवा रमज़ान जे महीने में नेकी जो हिकिड़ो नंढड़ो कम करी ॿियनि महीननि जा फर्ज़ हिन महीने जे नफ़िल जे मट नथा थी सघनि ॿियनि महीननि जा शवाल जा रजब जा ज़ुल्क़ाद ज़ुल्हज जा फर्ज़ बि हिन महीने रमज़ान जे नफ़िलनि जहिड़ा नथा थी सघनि छो त हिन महीने के रब पंहिंजे तरफ़ां फज़ीलतुनि वारो शरफ़ ऐं शान वारो बणायो
साईं फरमाइनि था वमन अद्दा फरीदतन फीहे कान कमन अद्दा सबईन फरीदतन फीमा सिवा। बिन महीनन जा 70 फर्ज पढ़ो रमजान जो हिकड़ो फर्ज उन जो अजर अञा मथे फर्ज। मिसाल सोमाणी जी नमाज तव्हां अॼु बि पढ़ी हूंदी अल्हम्दुलिल्लाह, शाबान में भी पढ़व, वरी रमजान में भी पढ़ंदो। शाबान में पढ़ो हिकड़ो फर्ज जो सवाब हिकूण लिखियो वेंदो, पर रमजान में फर्ज हिकड़ो पढ़ो सवाब 70 जो लिखियो वञे। सुभान अल्लाह। आहे न भलाई? हाँ अल्लाह तो फरमाए फमन शहिद मिनकुम शहर फलयसुमहु। जंहिंखे बि रमजान जो महीनो हथ अची वञे, जिंदगी में रमजान मिली वञे त उनखे खपे त रमजान जा रोज़ा ज़रूर रखे। मौलवी साहब कई तकरीर बाबा जंहिं बि रमजान जो चंड जेको थींदो आहे न, चंड ॾिठई उन ते रोज़ो करो। बरोच ॿुधी आहे तकरीर जेॾी महिल 29 शाबान थी त घर जे कोठड़े में अंदरि लिकी वई, अंदरि वेठो ॿाहिरि नथो निकिरी, जे मथां चंड ॾिसां मथां मूंखे रोज़ो फर्ज़ न थी वञे। मौलवी साहब तकरीर कई आयत पढ़ी ॿुधायई बाबा जंहिं बि चंड ॾिसो उन ते रोज़ो फर्ज़ आहे। हाणे न को चंड ई ॾिसां न को मूं ते रोज़ो ई फर्ज़ थिए। कमरे में लॻो वेठो आहे, हिकिड़ो ॾींहुं ॿ ॾींहं आख़िर ज़ोरी छिके कढियूंसि ॿाहिरि निकितो त काटो मथे न पियो करे मथां चंड ते को नहर जो किनारो ॾेयूं पियो वञे, नहर में पर ॻाटो हेठि कंध मथे न, ॻाटो हेठि कयूं वञे पियो त हो चंड जो पाणीअ में ओलड़ो नज़र आयो। बाछो चंड जो ॾिठई चई घिड़ मुंहिंजे अखियुनि में कर मूं ते रोज़ो फर्ज़। केॾो लिखुसि केॾो भकुसि त मुड़े नेठ मुंहिंजे अखियुनि में। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था मुनाफ़िक जे लाइ सभ खां ॾुख महीनो रमज़ान आहे, मोमिन जे लाइ सभ खां भलो ऐं ख़ुशीअ वारो महीनो रमज़ान। मुनाफ़िक खे रमज़ान खां नफ़रत हूंदी आहे, दुआ घुरंदो आहे त जल्दी खुंडे। मोमिन दुआ घुरंदो आहे त मौला जल्दी रमज़ान आणे। मोमिन चवंदो आहे त मौला इहो हिकिड़ो महीनो न हुजे पर रमज़ान खे सॼे साल ताईं वधाए छॾे त इहे बरकतूं रहमतूं हासिल कंदो रहां। तो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु अलैहि व शहरुन युज़ाद फी रिज़्किल मुमिन। साईं फरमाइनि था ही अहिड़ो महीनो आहे जंहिंमें मोमिन जे रिज़्क खे रब वधाईंदो आहे। टिया ॻाल्हि सम्झण जहिड़ी आहे। हा सही। जॾहिं रमज़ान जो चंड पीअंदो आहे त मोमिन बाने जे रिज़्क में अल्लाह ग़ैबी रस्ता खोलींदो आहे, कुशादगी नाज़िल थींदी आहे, बरकतुनि जो नुज़ूल थींदो आहे, मोमिन जी रोज़ी खे रब वधाए छॾींदो आहे। इहो तव्हां अमली तजुर्बो करे ॾिसो न, जीअं रमज़ान जो महीनो ईंदो ग़रीब गुरबे जे घर में बि गोश्त चढ़ंदो, मच्छी चढ़ंदी आहे कॾहिं न। इहा रमज़ान जी करामत आहे, इहा रमज़ान जी बरकत आहे जो मोमिन बाने जे रिज़्क खे रब वधाए छॾींदो आहे। मुझे सोने हबीब फरमायो मन फतर साइमन कान मग़फ़िरतन लिज़ुनूबी व इत्क़ा
रक़बतिही मिनन्नार। साईं फरमाइनि था जेको रमज़ान जे रोज़े जो कंहिंखे अफ़्तार थो कराए, के रोज़ेदार जो रोज़ो खोलाए थो, अल्लाह उन रोज़े खोलाईंदड़ जे ज़िंदगी जे गुनाहनि खे बख़्शे माफ़ करे छॾे। सुभान अल्लाह। जेको के मोमिन जो रोज़ो अफ़्तार थो कराए, रब उन जे कंध खे जहन्नम जी बाहि खां आज़ाद करे छॾींदो आहे। दोज़ख जी बाहि खां अगर बचण चाहीं थो त रमज़ान जा रोज़ा रखजांइ, रोज़ेदारनि जा रोज़ा खोलाइजांइ। ये न त मंझंदि जो मानी खाई वेठो रोज़ो खोलबो आहे अफ़्तारी वारे टाइम ते। साईं फरमाइनि था त जेको रोज़ेदार खे रोज़ो रखाए थो, रोज़ो खोलाए थो, उन खे बि रोज़े रखण वारे जेतिरो अजर ऐं सवाब मिलंदो। सुभान अल्लाह। वकान लहू मिस्लु अजरिही मिन ग़ैर अन यनकुस मिन अजरिही शै। रोज़ेदार जे रोज़े जे सवाब में बि रब कमी न कंदो, पर खोलाईंदड़ खे बि रोज़े जेतिरो मुकमिल सवाब। सुभान अल्लाह। असां बि अर्ज़ कयो या रसूल अल्लाह लैस कुल्लुना यजिदु मा युफ्तिरु साइम। या रसूल अल्लाह असां मां के मिस्कीन आहिनि, ग़रीब आहिनि, जन के पंहिंजे रोज़े रखण खोलण जेतिरी बि सख तौफ़ीक़ न आहे, फाका मस्त आहिनि। या रसूल अल्लाह असां जिन खे कीअं रोज़ा खोलायूं जे ग़रीब आहियूं। मदीने वारे साईं फरमायो त ईअं न आहे त कंहिंखे कुकड़ बोड़ पुलाव ठाहे खारायो। यो दिल्लाह हाज़ सवाब मन फतर साइमिन अला तमरतिन औ शरबत माइन औ मज़कत लबन। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था कंहिंखे खीर जी लप ते या खजूर जी गड़ीअ ते या मानीअ जे गठे ते कंहिंखे रोज़ो रखायो, रोज़ो खोलायो, तव्हांखे रोज़ेदार जेतिरो अजर ऐं सवाब। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ज़रूरी न आहे त को तव्हां चङो चोखो रखियो, को कोड़ पुलाव कयो, न रुॻे खीर जी लप ते या खजूर जी गड़ी ते कंहिंखे रोज़ो रखायो था, रोज़ो खोलायो था, त तव्हांखे बि रोज़ेदार जेतिरो अजर ऐं इनाम मिलंदो। हक़ साईं, हक़ साईं। ॿुढई को ख़ुतबो थो हले पियो मदीने वारे साईं। मदीने वारे साईं जी तकरीर आहे जेका तव्हां ॿुधी रहिया आहियो। सोणे हबीब जा पाक लफ़्ज़ आहिनि। साईं फरमाइनि था वहुव शहरुन अव्वलुहु रहमतुन। ही अहिड़ो महीनो आहे जंहिंजो पहिरियों ॾहो रहमत ई रहमत आहे। पहिरीं तारीख़ खां वठी 10 तारीख़ ताईं हर ॾींहं में हर राति में रहमत ई रहमत जी पालूट हूंदी, रहमत जो वसकार पियो थींदो आहे। साईं फरमाइनि था औसतुहु मग़फ़िरतुन, ऐं विचों ॾहो मग़फ़िरत हूंदी आहे, बख़्शिश हूंदी आहे। ॾोह ॾिकायूं गुनाह ख़ताऊं ज़िंदगी में जेकी कयई न, विचों ॾहो रमज़ान जो तुंहिंजे हड़नी गुनाहनि जे लाइ माफ़ी जो ॻोह। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था व आख़िरुहु इत्कुम मिनन नार, ऐं आख़िरी ॾहो जहन्नम जी बाहि खां आज़ाद करण वारो आहे। दोज़ख जे बाहि खां छुटण चाहियो था त पोएं ॾहे जो क़दुरु कजो, पोएं ॾहे में रब जी इबादत ऐं बंदगी कजो त अल्लाह तव्हांखे जहन्नम जी बाहि खां आज़ादी जो चिठो अता फरमाए। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था मन ख़फ़फ़ अन ममलूकिही फ़ीह ग़फ़र अल्लाहु लहू व आतक़हु मिनन नार।
ज़मींदार जेको रमज़ान जे महीने में सेठ अमीर उन जे हेठो नौकर आहिनि ख़िदमत करण वारा आहिनि पंहिंजे नौकरनि ते कम जी आसानी कयो अल्लाह तव्हांखे दोज़ख जी बाहि खां बचाए छॾींदो तव्हां पंहिंजे मातहतनि ते नरमी कयो अल्लाह तव्हां सां नरमी कंदो साईं फरमाइनि था त जेको रमज़ान जे महीने में पंहिंजे नौकरनि सां चङाई थो करे अल्लाह उन जे ज़िंदगी जे गुनाहनि खे बख़्शे जेका औरत रमज़ान जे महीने में मानड़ियूं पचाए रोज़ेदारनि खे खाराए थी उहा मानी पचाइण जे लाइ गर्मी आहे काढ़ो आहे शहर में त माशाअल्लाह लाड़काणे में गैस आहे बहिराणनि में गैस बि न आहे छेलनि जी काठनि जी बाहि आहे अम्मा भेण जेॾीमहिल मानड़ी थी पचाए उन गर्मी में अखियुनि मां ॻोढ़ा वही था पवनि गर्मी जे करे उन जे बदन मां पघर वही थो पवे इन मानी पचाइण वारी पघर उगाड़ण वारी तां अल्लाह दोज़ख जी बाहि हराम करे छॾींदो साईं फरमाइनि था त उहा औरत जेका रमज़ान जे महीने में पंहिंजे मुड़ुस जी रज़ा जोई कंदी आहे मुड़ुस जी ख़िदमत ऐं फर्मा बरदारी कंदी आहे महिमाननि जी ख़िदमत चाकरी कंदी आहे क़यामत जे ॾिहाड़े बीबी मरियम बीबी आसिया सां गॾु जन्नत में दाख़िल सुभान अल्लाह साईं फरमाइनि था जेको महिमान खे मानी खाराए थो महिमान खे मानी खाराए थो त उन महिमान खे मानी खाराइण वारे खे ऐं मानी जो आर्डर जंहिं ॾिनो घर धणी जंहिं चयो त महिमान जे लाइ मानी पचायो उन घर धणी खे रब बख़्शे थो मानी पचाइण वारी खे रब बख़्शे थो हिकिड़ी मानी जे एवज़ टिनि माण्हुनि जी माफ़ी आहे टिनि माण्हुनि जी बख़्शिश जो रब ऐलान करे छॾियो आहे हिकु घर धणी ॿियो मानी पचाइण वारी ॿियो मानी खणी खाराइण वारो सुभान अल्लाह साईं फरमाइनि था जेकॾहिं तव्हां कंहिंखे मानी खारायो था कुतिब लहू बिकुल्लि लुक़मतिन हज्जतिन मबरूरतिन व उम्रतिन मक़बूल महिमान मानी खाईंदो आहे जंहिंखे तव्हां मानी खाराए रहिया आहियो मानी खाईंदो वेंदो मलाइक गिरह ॻणींदा वेंदा जेतिरा महिमान गिरह खाधा घर धणीअ खे गिरह जे एवज़ में हज मबरूर उम्र मक़बूल जो सवाब मिलंदो ॻाल्हि सम्झ में अचेव थी हाणे हेल साल हज वञी के घणनि लखनि में लॻो आहे अञा बि जे इहो खान साहिब वेठो आहे त अलाह ख़ैर करे घरनि जूं डोयूं बि टंगाए छॾींदो जेके पेर रखिया अथसि उहो मिठा ॾींहों ॾींहुं महांगाई आहे हिकिड़ो हज लखे रुपयनि में थो थिए पर जे महिमान खे मानड़ी खाराई गिरह जे एवज़ में हज जो सवाब मिले उम्रे जो सवाब मिले सौदो सस्तो आहे या महांगो आहे सस्तो ॻाल्हायो छो नथा बेत में थो या मानी खाराइण मोरी बदर पुजेव बाक़ी मुंहिंजी जान आहे हा वो भी कबूल आहे न ओ मिठा जेकॾहिं हिकिड़े गिरह में हज मबरूर जो उम्र मक़बूल जो सवाब मिले ऐं रमज़ान में त वरी ख़ुसूसी इज़ाफ़ी उजूरा बि मिलंदा आहिनि हिकु जो 70 गुना अजर ऐं सवाब मिलंदो मुंहिंजा सोना हबीब मदीने वारा साईं था फरमाइनि वस्तक्सिरू फीहि मिन अर्बअ ख़िसालिन ए मुंहिंजा उम्मतियो ए मुंहिंजे कलमे पढ़ण वारो रमज़ान में 4 कम खणो कजो कसरत सां 4 कम कजो मदीने वारे साईं जो हुकुम आहे हुजूर जो सेखारियल सबक आहे त रमज़ान में 4 कम खणा कजो पोइ महबूब जो हुकुम कंहिंखे क़बूल आहे सची था चओ न रमज़ान में अञा 8-10 ॾींहं आहिनि त सीवी त ॻाल्हि विसरी यादि रखंदो साईं फरमाइनि था 4 कम ज़रूर कजो रमज़ान जे महीने में चइनि कमनि जो ताकीद कयो आहे मुंहिंजे लजपाल नबी साईं फरमाइनि था ख़सलतैन तुरदू
तुरजून बिहिमा रब्बकुम बकम एड़ा है जंजे करण सा तवा जो रब तवा ते राजी थी विंदो सुभान अल्लाह गड़कड़े वाला चाहो था ते रब राजी थे जे कंदो तवा ते अल्लाह राजी थी विंदो साईं फरमाइन था वखसलतैन ला खिना बिकुम अनहुमा ऐ बकम वरी एड़ा है जन्नत का सवा तवा जो को चारो ही ना है बीका वाट ही तवा जेला ना है ये चार कम है बिन कमर सा अल्लाह राजी थींदो बकम एड़ा है जन्नत का सवा तवा जी बीका वाट गली आहे ये चार कम जरूर कजो वे केड़ा चार कम है साईं फरमाइन था वखस अमल खसलतान लतान तुरजून बिहिमा रब्बकुम जने बिन कमर सा तवा जो रब तवा ते राजी थींदो वो हिकड़ो कम इयो आ जो इन महीने के अंदर कलमो शरीफ घणो पढ़जो ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह राजी थींदो मदीने वाले साईं फरमाते जद्दू ईमानकुम बिकौल ला इलाहा इल्लल्लाह पंजे ईमान के ताज़ो कयो पंजे ईमान के ताज़ो कयो किया इयो कलमो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह जो तव्हां जो ईमान ताज़ो थी वेंदो सुभान अल्लाह हज़रत मुत्तकी हिंदी रहमतुल्लाह अलैह कंजुल उम्माल में रिवायत आंदी आ मदीने वाले साईं फरमाओ जेको हिकड़ो भेरो चवे तो मन काल ला इलाहा इल्लल्लाह व मद बिहा सौतहू जेको ला इलाहा इल्लल्लाह जो कलमो हिकड़ो भेरो पढ़े पर उन में आवाज कशे डिघो करे मदो जज़र सा यो कलमो पढ़े थो तो उन जा 4000 कबीरा गुनाह रब बख्शे कबीरा गुनाह छा है वड्डा गुनाह जिए अल्लाह सा शिरक करण कबीरो गुनाह हुआ पीर मां जी बेफरमानी करण कबीरो गुनाह हुआ इस्लाम ऐं कुफ्र जी जंग में पुठी नहीं भजण कबीरो गुनाह हुआ कंहिंखे कत्ल करण कबीरो गुनाह हुआ पीर मां जी बेफरमानी करण कबीरो गुनाह हुआ कूड़ ॻाल्हाइण कूड़ी शाहिदी ॾियण कबीरो गुनाह हुआ साईं फरमाइनि था हिकिड़ो भेरो ला इलाहा इल्लल्लाह जो कलमो था पढ़ो तव्हांजा 4000 कबीरा गुनाह रब बख्शे माफ़ थो करे सुभान अल्लाह सुभान रमज़ान अचे न त लड़काणे वारा पंहिंजो दस्तूर पिणाए दे घट में घट 500 भेरा इंशाअल्लाह इंशाअल्लाह कबूल आहे इंशाअल्लाह तस्बीह हिकड़ी सेरा सी रखी हुजे सुमण का अॻ में ला इलाहा मदीने वाले साईं जी हदीस आहे जेको माण्हू पंहिंजे ज़िंदगी में हिकिड़ो भेरो इहो कलमो शरीफ़ 70,000 भेरा पढ़े घणा भेरा 70,000 भेरा पढ़े उन जी यकीनी मग़फ़िरत पक्का पक्का उन जे लाइ अल्लाह वटि माफ़ी जो ऐलान सुभान अल्लाह
रमज़ान जो महीनो दुनिया जा कम घटाए जो 70,000 भेरा कलमो जिन पढ़ी छॾियो इंशाअल्लाह मौत बरहका बेशक पढ़णो आहे सदाई जेरा हूंदो मौत दा है न मथो अल्लाह जेका पेश थियणो आहे न 5 रुपया टारे रखंदा आहियो त मींहं वसंदे कम अचनि 5 रुपया हूंदा के को बीमारी पड़ी दुख सुख में कमी दा पंहिंजे लाइ टारे रखंदा आहियो लिकाए रखंदा आहियो बैंक में रखंदा आहियो त अॻिते ॾुखे वक़्त में कम अचनि मिटा हे अॼु जेको तोखे ॾस थो मिले न इहा टारे रख जेको तोखे क़ब्र में आख़िरत में 70,000 भेरा हज़रत इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्वर अल-फैसानी रज़ी अल्लाह ताला अन्हु असांजे सिलसिले आलिया नक्शबंदिया में असांजो शेखुल मशाइख हज़रत इमाम रब्बानी सोने फरमायो त जेको माण्हू इहे 70,000 कलमो पढ़े थो यकीनन पक्का पक्का अल्लाह उनखे बख़्शे छॾींदो सुभान अल्लाह पढ़ंदो इंशाअल्लाह जिंदगी में हिकड़ो भेरो त पढ़ी छॾियो इंशाअल्लाह भला जे पढ़ी पंहिंजे अब्बे खे बख़्शो पंहिंजी अम्मड़ खे बख़्शो को अज़ीज़ क़रीब फौत थी वियो आहे उन्हनि जे रूहनि खे बख़्शो त अल्लाह ताला उन्हनि जी मग़फ़िरत फरमाईंदो ओ मुजादा त रमज़ान जो महीनो इबादत जो महीनो आहे कुझु टाइम पंहिंजे रब जे ज़िक्र जे लाइ सुभान अल्लाह इहो अहिड़ो अमल आहे जंहिंजे करण सां अल्लाह तआला राज़ी थींदो सुभान अल्लाह ऐं रब खे राज़ी करण जो ॿियो अमल साईं फरमाइनि था त ॿियो अमल इहो आहे वतस्तगफिरूनहु पंहिंजे रब खां बख़्शिश घुर्जो इस्तग़फ़ार पढ़जो सुभान अल्लाह जो अस्तगफिरुल्लाह तआला रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि या इस्तग़फ़ार रोजानो घट में घट 200 भेरा पढ़ो इने जे पढ़ण सां अल्लाह तआला राज़ी थी वेंदो सुभान अल्लाह ये बकम तव्हां जे रब जे राज़ी करण जा आहिनि ऐं बकम जन सां सवा तव्हां जो ॿियो को चारो ई नाहे वतसअलून अल्लाह अल जन्नत वतऊज़ून बिही मिन अन्नार बकम जन का सवा तव्हां जी ॿी का वाह गली नाहे उहे बकम ही जो पूरे रमज़ान में अल्लाह का जन्नत घुर्जो ऐं जहन्नम जी पनाह घुरदा रहियो सुभान अल्लाह रमज़ान में तव्हांजूं दुआऊं क़बूल थींदियूं इंशाअल्लाह चओ रमज़ान में दुआऊं क़बूल थींदियूं जेॾी महिल दुआ घुरो साईं फरमाइनि था त इहा दुआ घुरो मौला मूंखे जन्नत ॾिजाए जन्नतुल फिरदौस ॾिजाए जन्नत में मूंखे मदीने वारे जो पाड़ो सुभान अल्लाह मौला मूंखे जहन्नम जी बाह खां बचाए ॼाण जहन्नम जे अज़ाब खां बचाए ॼाण साईं फरमाइनि था इहे ॿ दुआऊं तव्हांजे लाइ ज़रूरी आहिनि इन्हनि खां सवाइ तव्हांजो चारो ई न आहे सुबुह जो शाम जो राति जो ॾींहं जो जेॾी महिल बि दुआ जा हथ खणो त इहे ॿ शयूं रब खां ज़रूर तलब इंशाअल्लाह जन्नत जी घुर कजो जहन्नम खां पनाह तलब कजो छो त इन महीने में दुआऊं अधामदियूं आहिनि यकीनन तव्हांजे लाइ जन्नत लिखजी वेंदी दोज़ख खां पनाह जो चिठो लिखजी वेंदी सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि ला यज़मा हत्ता यदखुलुल जन्नह साईं फरमाइनि था जेको रमज़ान जे महीने में रोज़ेदारनि खे पाणी पियारींदो अल्लाह ताला जल जलालुहु उन माण्हू खे मुंहिंजो हौज़ कौसर पियारींदो सुभान साईं जो कौसर जो प्यालो खपे या न खपे इंशाअल्लाह खपे या न खपे इंशाअल्लाह खपे हर कंहिंखे खपे साईं फरमाइनि था जेको हिकिड़ो ढुक कौसर जो पीअंदो न वरी कॾहिं उनखे उञ न लॻंदी प्यास न लॻंदी सुभान अल्लाह जंहिंखे कौसर नसीब थी वियो उहो जन्नत जो खातेदार हक़दार
फरमाइनि था जेको रोज़ेदार खे रोज़े खोलण जे वक़्त में थधड़ो पाणी थो प्यारे उन जे लाइ मुंहिंजो कौसर लाज़िम वाजिब थी वियो जेकॾहिं कौसर चाहियो था न त रोज़ेदारनि खे पाणी प्यारींदा कयो रोज़ेदारनि खे मांगड़ी खाराईंदा कयो परदेसी मुसाफ़िर रोज़ेदार मस्जिदुनि में रोज़े रखण वारा रोज़े खोलण वारा उन्हनि जी हली वञी मदद कंदा कयो रब तव्हां जे लाइ हौज़े कौसर जा रस्ता खोले सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह साईं फरमाइनि था जेकॾहिं मुंहिंजी उम्मत खे ख़बर पए लो यअलमुल इबाद मा रमज़ान लतमन्नत उम्मती अन यकून सनत कुल्लुहा जेन मुंहिंजी उम्मत खे ख़बर पए त रमज़ान जूं फज़ीलतूं छा आहिनि रमज़ान में अजर ऐं इनाम छा आहिनि त उहे तमन्ना कनि त ए काश इहो हिकिड़ो महीनो न हुजे हा सॼो ई साल रमज़ान सुभान अल्लाह सुभान अल्लाह पर ॿुधो लाड़काणे वारो हिकिड़ो रमज़ान जो रोज़ो बग़ैर शरई उज़्र जे बग़ैर मजबूरी मर्ज़ बीमारी या सफ़र शरई उज़्र खां सवा हिकिड़ो रोज़ो छॾे ॾे उन खे 9 लख साल जहन्नम जी बाहि में साड़ियो 9 लख साल जहन्नम जी बाहि जे अंदर उन माण्हू खे जलायो ऐं साड़ियो वेंदो जेको हिकिड़ो रमज़ान जो रोज़ो छॾे ॾींदो हदीस पाक में अचे थो क़यामत जे ॾियारे में हिकिड़ो माण्हू ईंदो उन खे बाहि जा ज़ंजीर ॿधल हूंदा मलाइक उन खे छिकियूं पकड़ियूं जहन्नम ॾे पिया वेंदा रड़ पियो कंदो सामो हिकिड़ो सोणी सूरत वारी अज़ीम शख्सियत रड़ियूं जो दाऊं कंदो उहा शख्सियत पुछा कंदी त ही केरु माण्हू आहे मलाइको हिन खे छो पकड़ियो अथव अर्ज़ कंदा त ए अल्लाह जा रसूल ए मदीने वारा मोहम्मद करीम ही शख्स आहे जंहिंते रमज़ान फरियादी आहे हिन रमज़ान जी इज़त न कई हुई रमज़ान जा रोज़ा न रखंदो हो रमज़ान में सरेआम खाईंदो हो रमज़ान जी ताज़ीम न कयई रमज़ान जी इबादत फराइज़ जी अदायगी न कयई हिन माण्हू ते फरियादी रमज़ान सुभान अल्लाह ए रमज़ान जे ॾोह में पकड़ियो जहन्नम ॾे वञी रहियो आहे हबीब करीम मुंहुं मुबारक फेराईंदा फरमाईंदा जंहिंते रमज़ान फरियादी आहे मां मोहम्मद उन खां बेज़ार पुट जेको शफ़ीउल उमम आहे जेको गुनहगारनि जो शफ़ी आहे बदकारनि खे छॾाइण वारो आहे उहो महबूब उहो क़ुर्बदार करीम बि उन माण्हू जी सिफारिश न कंदो जेको रमज़ान जा रोज़ा ॼाणी वाणी छॾे ॾे पोइ छा था चओ रमज़ान मल्हाइबो या न मल्हाइबो चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब सुभान अल्लाह मुझे सोना हबीब फरमाइनि था जेको रमज़ान जे रातियुनि में तरावीह जी नमाज़ तो पढ़े त हर रगत जे एवज़ उन खे जन्नत जो शहर अता कयो सुभान अल्लाह नूर जो शहर जन्नत जे अंदर नूर जो शहर अता कयो वेंदो
ते हिकिड़ो घरड़ो बलाड़काणे में मिली वञे त ख़ुशि था चवंदा ना पंहिंजो घर आहे बिल्कुल साईं हाँ इंच इंच ते झेड़ो आहे फुट फुट ते झेड़ो आहे ॻाल्हि सम्झो था न जी जी उन्हनि खां पुछो जेके वीचारा किराए जे मकान में था रहनि बिल्कुल साईं अञा महीनो पूरो नथो थिए त कड़ो थो खड़के बाबा किरायो ॾे खड़को थो दर ते थिए त वीचारे छा जिगर थो पियो फड़के त अची वियो पैसनि वठण वो बेटा पंहिंजो हिकिड़े घर जे लाइ इंसान परेशान आहे पर जन्नत जे अंदर साईं फरमाइनि था ॾंदण जेतिरी काठी जन्नत में मिली वञे त सॼी दुनिया जी बादशाही खां इहो वधीक आहे जो बेहिश्त जे अंदर हिकिड़े ॾंदण रखण जेतिरी काठी मिली वञे सुभान अल्लाह टेबल केॾी वॾी आहे इन ते ॾंदण रखो त केतिरी जाइ वाला ॾींदो साईं फरमाइनि था एतिरी नंढड़ी जाइ जन्नत में मिली वञेव न सॼी दुनिया जी बादशाही खां पूरी दुनिया जी हुकूमत मिली वञे सुलेमान अलैहिस्सलाम जहिड़ी सल्तनत मिली वञे उन खां वधीक आहे ॾंदण रखण जेतिरी काठड़ी जेतिरी जाइ जन्नत में मिली सुभान अल्लाह छो त दुनिया जी बादशाही फुरजी वेंदी जन्नत में जेका जाइ मिली आहे फुरबी न पुट पोइ जे हिकिड़ी रकात जे एवज़ नूर जो शहर मिले सो बि जन्नत में लाड़काणो बि हिकिड़ो शहर आहे जेकमाबाद बि हिकिड़ो शहर आहे शिकारपुर हैदराबाद कराची बि हिकिड़ो शहर आहे अहिड़ा शहर से बि नूर जा जंहिंमें मायूं हूंदियूं महल हूंदा बंगला हूंदा बाग हूंदा हर तरावीह जी हिकिड़ी रकात जे एवज़ तोखे जेकॾहिं एॾो वॾो शहर नूर जो मिले सौदो सस्तो आहे या महांगो आहे हाणे ॻोल्हींदा वञी त अहिड़ो को मौलवी हुजे हाफ़िज़ हुजे जेको 15 मिंटनि में तरावियूं पूरियूं करे बस या ख़बर हुजे ओॾी महिल पवंदी जेॾी महिल ब्रेक हणंदो या नमूने ई था नमूने बाक़ी ॿी ख़बर न आहे या ॼणो पंहिंजो या एक्सप्रेस गाॾी छुटी वई क़ुरान पढ़जे ठाहे ठाहे इत्मीनान सां सुकून सां हिकिड़ो महीनो त क़ुरान जो महीनो आहे न हाँ कराची में हिकिड़ो हाफ़िज़ मूं ॾिठो सही तरावीह नमाज़ पढ़ाए पियो रोज़ क़ुरान जो टीहो ख़त्मो पूरो सोमाणी जी नमाज़ पढ़ी ऐं पंहिंजो तरावीह पढ़जे तरावीह पढ़ी हाफ़िज़ हलियो वञे उन खां पोइ तरावीह खां पोइ उहो हाफ़िज़ शपीने जा नफ़िल पियो पढ़ाए उन नफ़िलनि जे अंदर पूरा 30 सिपारा पढ़ाए पियो वरी बि एतिरो वक़्फ़ो पछाड़ी में बचे पियो जो माण्हू वञी सहरी कर सुभान अल्लाह हाफ़िज़ पुठियों बीहनि हाफ़िज़ चवनि त असां उन जी ज़बान सां पुॼी नथा सघूं एतिरो तेज़ इहो अल्लाह जे क़ुरान जो फैज़ आहे जंहिंखे सुभान अल्लाह ज़हन कमु करे पियो त आयतूं सिद्धियूं लफ़्ज़ ज़बर ज़ेर जो बि फ़र्क़ु न पियो करे पूरो मुकमिल तजवीद ऐं तरतील सां क़ुरान पढ़े पियो पर असांजी ज़बान उन सां यारो न पई करे सघे ज़हन तस्लीम करे पियो त क़ुरान सही थिए सुभान अल्लाह हर ॾींहं में हर रात में 30 सिपारा क़ुरान जा अहिड़ा मर्तबा आहिनि मस्जिद नबवी शरीफ में हिकिड़ो माण्हू मूं ॾिठो पठान हुजे केपीके जो रोज़ ॾिठो मां मुंहिंजे पासे में वेठो हुजे रोज़ क़ुरान शरीफ जो ॾींहं जो बि टीहो पढ़े राति जो बि टीहो पढ़े सॼो ॾींहुं क़ुरान में सॼी राति क़ुरान में जो खान साहब थक कोन थो थिए निंड केॾी महिल थो करी खाइण पीअण केॾी महिल थो वञी जेसी क़ुरान जी लज़्ज़त मूंखे एॾो मज़ो ऐं सुरूर थो अचे न बुख थी रहे न उञ थी रहे क़ुरान पढ़ा थो त मुंहिंजी रूह दिल दिमाग़ मसरूर थी वञनि सुभान अल्लाह क़ुरान रूह जी ग़िज़ा आहे क़ुरान दर्दनि जी दवा आहे क़ुरान अल्लाह जो पाक कलाम आहे उन जी लज़्ज़त उन जो मज़ो सॼी दुनिया
लजीज तरीन शे आहे त अल्लाह जे पाक कलाम सुभान अल्लाह बेशक साईं साईं फरमाइनि था जीअं लोह खे कट लॻी वेंदी आहे ॾिसो न हिन खे कट लॻी वई साईं फरमाइनि था कट लॻंदी आहे लोह खे जे सफ़ाई न कबी त उहो आस्ते आस्ते उहो लोह ॻरी वेंदो ख़तम थी वेंदो जेसीं सफ़ाई कबी त वरी उजरी साफ़ सुभान अल्लाह हिनखे रेगमाल हणिजे त कीअं चिमकी पवंदो साईं फरमाइनि था त जीअं लोह खे कट लॻंदी आहे उनखे ॻारे छॾींदी आहे तीअं माण्हुनि जे दिलयुनि खे बि कट लॻी वेंदी आहे छा थींदो आहे कट लॻे दिलयुनि खे कट लॻी वेंदी आहे उहा दिलयुनि खे ॻारींदी आहे मुंहिंजा दोस्तो को साहब अर्ज़ कयो या रसूल अल्लाह उहा दिलनि जी कट कीअं लहंदी हबीबन करीमन फरमायो त अल्लाह जे क़ुरान जी तिलावत सां क़ुरान जी तिलावत सां ऐं अल्लाह जे ज़िक्र सां दिल जी कट लही जेॾी महिल चवंदो अल्लाह रमजान हुजे वरी जे अल्लाह तौफीक ॾे मदीने वञे न चई सुभान अल्लाह हाय हाय लाड़काने में 50,000 रमजान गुज़ारी 50,000 ऐं मदीने शरीफ जो हिकिड़ो रमजान अञा वधीक सुभान अल्लाह जेकॾहिं तूं लाड़काने में 50,000 जुम्मा नमाज़ूं पढ़ी मस्जिद नबवी जी हिकिड़ी नमाज़ अञा मथे हलो मदीने मदीनो अखड़ने जो ठारो आहे मदीनो अखड़ने जो ठारो आहे उते रहमत उते बरकत उते दिल में जो करार आहे हयात आहे हुजूर मुंहिंजो सुणे सुञाणे ग़ुलाम पंहिंजा उते दिल में जो करार
उम्मतिया जेके रमजान में मदीने में बीदा है अहले दिल था चवन अहले मारिफत था चवन साहिबाने नजर था चवन त जॾहिं रमज़ान जी आख़िरी रात थींदी आहे त मदीने वारो साईं पंहिंजो तख़्त लॻाईंदो आहे ऐं मदीने वारो साईं पंहिंजे ग़ुलामनि खे ख़ैरात ॾींदो आहे कंहिंखे ख़मूस बणाए कंहिंखे कुतुब बणाए कंहिंखे कलंदर बणाए कंहिंखे अबदाल बणाए कंहिंखे औताद बणाए या ख़ैरात मदीने में रमज़ान जी आख़िरी रात में वञ शरिया रात असांखे मिले सोने हबीब जे दर ते शलका हाज़िरी नसीब थिए लजपाल नबी जे बारगाह में हली या का झोलड़ी छलियूं त ख़ैरात जो को ज़रो असांखे मिले हलो मदीने मदीनो अखरने जो ठारो आहे उते रहमत उते बरकत उते दिलनि जो करार आहे सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो रमज़ान जे महीने में जॾहिं को मदीना मुनव्वरा में अचे थो या मक्का मुकर्रमा में अची उम्रो अदा करे सोने हबीब हज्जतुल वदा अदा कयो हज ते विया फरमायो त हलो जेके मूंसां गॾु हज करणो आहे हलो आम ऐलान थियो असां बि हलिया असां ॿियाणियूं हलियूं 1.25 लख सहाबनि जी जमात गॾु थी लजपाल नबी सां गॾु हज अदा कयूं दीदार बि महबूब जो निमाज़ूं बि लजपाल नबी जे पुठियां भाग ते नंढा साईं जन मैदान अरफात ते ऐलान कयो त ईंदड़ साल मैदान अरफात साॻियो हूंदो पर मां मोहम्मद तव्हां में मौजूद न हुयुसि ही वदा जो मोकलाणी जो हज आहे जेॾी महिल हबीबनि इहो ऐलान कयो मोटी मदीने वापसि आया असां बि जेके रहिजी विया हुया उन्हनि जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी त हुज़ूर जन त ही आख़िरी हज करे आया असीं रहिजी वियासीं के बीमार हुया के सफ़र में वियल हुया के शरीयत गुज़र वारा हुया वञी न सघिया हुया उहे ॾाढा रोना ॾाढा गमज़दा थिया त असीं रहिजी वियासीं पंहिंजे नबी सां हज अदा करे न सघियासीं हिकिड़ो असां बि रोंदो आयो या रसूल अल्लाह कुर्बान वञा हबीब मुंहिंजो बि इरादो हुयो अव्हां सां गॾिजी हज करण जो पर मुंहिंजी क़िस्मत मां रहिजी वियुसि हज तव्हां अदा करे आया हाणे मां छा कयां साईं फरमाइनि था त ओ मुंहिंजा प्यारा हाणे रमज़ान जे महीने में वञो रमज़ान में उम्रो अदा कयो करे जंहिं रमज़ान में उम्रो अदा कयो उन ॼण के मूं मोहम्मद सां गॾु हज अदा कयो हिकिड़ो असां बि उथी बीठो या रसूल अल्लाह इहो ऐलान रुॻे असां असहाबनि जे लाइ आहे या ॿी उम्मत जे लाइ आहे साईं ॿुधायो क़यामत ताईं जेके मुंहिंजा उम्मती ईंदा क़यामत ताईं भले कहिड़े बि शहर वतन जो हुजे भले खणी लाड़काणे जेको रमज़ान में उम्रो करे अचे उन ॼण ते मूं मोहम्मद करीम सां गॾिजी हज अदा कयो सुभान अल्लाह इंशाअल्लाह पैसनि खे ॾेढियूं सेड़ियूं ॻंढड़ियूं लिकायूं वेठो इहा ॻंढ को कबर में खणी दे इहा ॻंढ तोखे आख़िरत में कम ईंदी न मिठाई पैसा हिते धूड़ पिया पाईंदा तोखे कबर में गॾिजी न हलंदा जे रब पैसा ॾिना अथई त हिकिड़ो भेरो त हली मदीनो ॾिसी सुभान अल्लाह ओ मौला मदीनो ॾेखार पोइ भली मां
तामल हाजतन इल्ला ज़ियारती जेको मदीने में अचे तो पियो को खर्च न थस बी का हाजत जरूरत न थस सिर्फ मुंहिंजी ज़ियारत जेला सुभान अल्लाह छाजे ला सोचे ॻाल्हायो सिर्फ मुंहिंजी ज़ियारत जे ला सोचे इन माण्हू जो मूं ते हक़ थी वियो सुभान अल्लाह इन जो मूं ते हक़ थी वियो कहिड़ो जो क़यामत जे ॾियारे कुंत लहू शफीअन व शहीदन यौमल क़यामत क़यामत जे ॾियारे में मां मोहम्मद करीम इन जी शाहिदी बि ॾींदुसि इन जी शफ़ाअत बि कंदुसि सुभान अल्लाह इन जो मूं ते हक़ थी वियो क़यामत जे ॾियारे मां उन जो शफ़ाअत करण वारो हूंदुसि जे ॾियारे ते यौम यफिरुल मरउ मिन अखीह भाउ भाउ खे कम न ईंदो भाउ भाउ खां बेज़ार हूंदो पीउ पुट खां बेज़ार हूंदो अल अखिल्लाउ यौमइज़िन बादुहुम लिबादिन अदु भाउ भाउ जा दोस्त दोस्तनि जा दुश्मन बणिजी वेंदा लोके जी मदद करण जे लाइ तयार न हूंदो पर उन ॾियारे ते मदीने वारो साईं इन्हनि जी शफ़ाअत कंदो सुभान अल्लाह मुझे मुर्शिदन जा मुर्शिद कुतुब आलम गौस ज़मान हज़रत पीर मिठा सिंह रब जो करोड़ रहमतूं हुजन सदन मज़ार कुल पुर अनवार जे मथा साईं फरमाइन था जदे क़यामत दा ॾींहुं थीसी सारी ख़लक़त हैरान होसी नबी होसन ते चुप थी सन मोहम्मद साईं को पुकरे से अकू रब दे नबी आखन अलामण कम मोहम्मद दा अकू रब दे नबी आखन अलामण कम मोहम्मद दा मुद्दत दी उजड़ी धरती को बसामण कम मोहम्मद दा सबब केड़े कनू दुनिया ते आमण कम मोहम्मद दा सुभान अल्लाह असां को ख्वाजा अब्दुल गफ्फार साईं कौसर पिलावण कम मोहम्मद दा सबब केड़े कनू दुनिया ते आमण कम मोहम्मद दा जेको मदीने जो दीदार करे आयो उन्हें जे ला शफ़ाअत जो चिठो लिखजी वियो ओ छाता जो महबूब जी शफ़ाअत खपे वरी जे रमज़ान में हाज़िरी थी वञे त खीर में सुभान अल्लाह रमज़ान में हिकिड़ो रोज़ो हली मुस्तफ़ा करीम जे दस्तरखान ते खोले खुदा जो कसम सॼी ज़िंदगी न विसरंदी सॼी दुनिया जो सखावतूं ॾिस पर जेको मुंहिंजे महबूब मदीने वारे जो दस्तरखान आहे तुंहिंजे शाही दस्तरखान मथे मेहमान हज़ारे मान रुगो तुंहिंजे ज़ुल्फ़ दे बंद कमंद विधा तुंहिंजे ज़ुल्फ़ दे बंद कमंद विधा ज़िंदगान हज़ारे मान रुगो तुंहिंजे शाही दस्तर सुभान अल्लाह तुझे जलवे जमाल दी शिवगरी कया मुल्क मुती वसीयो वरी ओ छाछन मलाइक ऊर वरी खिलमान हज़ारे मान रुगो तुझे शाहिद सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह वो मिठा मदीने वाले साईं के दर दी हाज़िरी वरी महीनो रमज़ान सुभान अल्लाह अल्लाह करे चल इन सारी जमात के मां हज़रत साईं पीर मिठा साईं जन के हथ जोड़े अर्ज़ कंदुसि अज दुआ घुरंदा मजलिस जे इख्तिताम ते अज हिन सारी जमात जे मुक़द्दर में रब मदीने जी हाज़िरी लिखी आमीन सोने नबी जो दर हुजे ऐं मदीने जो
सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। साईं फरमाइन था त युफद्दिलहु अला शुहूर, मदीने वाला साईं सभिनी महीननि जे मथां रमज़ान खे फज़ीलत ॾींदा हुया। फ़क़ाल वमन कान रमज़ान ईमानन व इहतिसाबन ख़रज मिन ज़ुनूबिही कयौम वलदतहु उम्मुहु। मदीने वाले साईं फरमायो जेको रमज़ान जो रात जागे तो, तरावीह पढ़े तो, तहज्जुद पढ़े तो, क़ियामुल लैल करे तो, नफ़िल अदा करे तो, वो इए पाक बणजी तो वञे जीअं उन ॾींहुं होजे ॾींहुं उनखे माउ जीजल जहिड़ियूं। सुभान अल्लाह। पुट त ॻाल्हि सम्झ में अचेव थी? हाँ सही हाँ। हाँ, अंबड़ जे पेट में न ॿार ॼमंदो आहे, उनजो दफ़्तर पाक हूंदो आहे, उन ते हिकिड़ो गुनाह बि न हूंदो आहे, दफ़्तर उनजो साफ़ हूंदो आहे। साईं फरमाइनि था रमज़ान जूं रातूं जाॻण वारो उनजे दफ़्तर खे प्रभु ईअं पाक ऐं साफ़ बणाए थो जो उनजे दफ़्तर में हिकिड़ो बि गुनाह बाक़ी नथो बचे। पूरी ज़िंदगी जे गुनाहनि खे मुंहिंजो करीम रब बख़्शे माफ़ करे छॾे थो। वरी इन महीने में लैलतुल क़द्र बि घुरी, सुभान अल्लाह जेका हिकिड़ी रात 1000 महीननि खां घटि। सुभान अल्लाह। ऐं कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे अहले नज़र ॾिसंदा आहिनि, अहले दिल ॾिसंदा आहिनि, सॼी दुनिया जा पाणी खीर बणिजी विया। दरिया, नदियूं, तलाव, घड़ा, नलका, हैंडपंप जिते निहारींदो खीर। सुभान अल्लाह। जंहिंखे रब इहो दुख नसीब करे। बेशक दोस्तों, इन रात के अंदर सोने हबीब फरमायो जा दुआ मानो घुरबो अल्लाह ताला उनकी दुआ रद्द न करे। सुभान अल्लाह। हबीबन करीमन फरमायो त रमजान जे महीने में हर दुआ मक़बूल हुंदी आहे, पर रोज़े खोलण महल जिन मन रोज़ वालो खोलींदो आहे न, ओॾी महिल बुक खणी या ज़बान सां या दिल में जा बि दुआ घुरंदो, रोज़े खोलण वारी दुआ रब रद्द न कंदो। सुभान अल्लाह। ऐं इहो मंज़र ॾिसणो अथई त हर महीने में हली ॾिस। सुभान अल्लाह। मक्के में वञ त हीअं काबो साम्हूं हुजे, रोज़े खोलण जी खजूर अॻियों हुजे ऐं काबे ते नज़र पए, ओॾी महिल दुआ घुरिजे। सुभान अल्लाह। ऐं मदीने पाक में मुस्तफा जो नंगर निगाहुनि जे साम्हूं आहे, रोज़े खोलण जो टाइम आहे, अॻियों गुंबद खजरा जो नूरी निज़ार। खुदा जो कसम इहे आशिक वेठा आहिनि, अखियूं रोज़े दे नेण महल था पिया बुक जलियूं बीठा आहिनि। हाँ, खुदा जो कसम अहिड़े वक़्त में का दुआ बाने जी रब रद्द न कंदो आहे, जो इल्तिजा जो सुवाल कंदो अल्लाह ताला क़बूल फरमाए इंशाअल्लाह। कराची जो हिकिड़ो मुहाजिर मुंहिंजे पासे में वेठो हुजे, रमज़ान जो महीनो रोज़े खोलण खां थोड़ी देर अॻु में मुझे पासे में बैठो थे, मुझे चीज़ें मैं तो रोजा खोलता हूँ, पकोड़े खाता हूँ, पकोड़ों के रोजे खोलता हूँ। यहाँ पकोड़े तो नहीं है जो चुप करे वे साईं जे दर ते वेठो हे खजूर न थी वणी मुस्तफा हे धौड़ो रखियो आहे, हे लपन आहे, हे लंगर आहे। चीज़ें मैं तो पकोड़े पे रोजा खोलता हूँ, मुझे पंज अखियुनि जे निगाहुनि जे साम्हूं जी ॻाल्हि आहे। हे नाल करे वेठो हेॾो हिकिड़ो माण्हू पुठियों आयो, थैली हुजे, उहा थैली हुन जे अॻियों रखियो ऐं तकिड़ो तकिड़ो अॻिते हलियो, थैली जो कोन्हे त पकोड़नि सां भरियो। मुंहिंजो सदोरा घुरियई बि पकोड़ा, अॼु हली काथे घुरी आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजो मुस्तफा हयात मदीने वारे ॾिठो त हे पकोड़नि जो शौक़ीन आहे त महबूब तोड़े पकोड़ा ॾियारे मोकिलियो। सुभान अल्लाह। हिकिड़ो माण्हू मूंसां गॾु हलियो, मूंसां गॾु मुंहिंजो रफ़ीक हुयो, साथी हुयो, मूंखे चईं मुंहिंजो चश्मो विसरी वियो आहे, घर में चश्मो पाकिस्तान में विसरी वियो, क़ुरान पढ़ां थो पढ़ी नथो सघां, नज़र मुंहिंजी कमज़ोर आहे, क़ुरान नथो पढ़ी सघां, रमज़ान जो महीनो आहे। फ़क़ीर खे मुंहिंजो हिनखे वठी वञो, चश्मो वठी वियो, फ़क़ीर वठी वियो अखियुनि जी अस्पताल में, वो डॉक्टर हुजे मिस्री, अरबी ॻाल्हाए, हे ठुक अरबी जो हिकिड़ो अख़र न सम्झे। हाणे नज़र थींदी आहे, टेस्ट थींदी, कंप्यूटर में चेक कंदा कहिड़ो नंबर आहे, पोइ चश्मो मिलंदो न। हे मोटी आयो, चइजे अरबी रखो
क्या सारी सिंधी समझन न को हुनन जी अरबी समझ ते हाने मां छा कया मुझे मां हाने तुझे जो मेहमान नहीं ना मवाके शरीफ ते वने सांसर के वनी अर्ज कर सुभान अल्लाह कसम के अल्लाह जी इज्जत जो मुझो साथी हो मुझा रफीक हुयो मुझे अखर ॾिठो वाकियो ये अर्ज करे मवाके शरीफ से मोटी आयो विचे हरम में ये चे बैठो काल मुसा पान पे करे किसी मां अर्ज करे मोटी आयो है अन्या चे बैठुस हिकड़ो माण्हू जुब्बो पातल जे अरबी लिबास खीसे में अगियो चश्मो पियो जे प्लास्टिक जी थैली खीसे में वो चश्मो कढी मुखे ने पा वरी बियो सो कुरान शरीफ खड़िया मस्जिद नबवी में कुरान ॿिन क़िस्मनि जो आहे हिकिड़ो अरबी छापो आहे ॿियो वरी असांजो एताज कंपनी वारो सो उहो जेको साओ हितुन वारो छापो आहे उहो खणी त मूंखे ॾिनई पढ़ जे मूं पढ़ो त मुंहिंजी नज़र जे बिल्कुलु मुआफ़िक़ हुजे सुभान अल्लाह नज़र जे मुआफ़िक़ हुजे मां चश्मो जो पढ़ियो त कुरान खणी जो ॾिनई खोलियुमि त मुंहिंजे नज़र ते बिल्कुलु सही हुजे जे मूं खीसे में हथ विझो 10 रियाल कढी उनखे ॾियां पियो हथ जो इशारो कई त न रियाल न खपनि रोज़े पाक जो इशारो करे चईंदे एॾो मिलियो सुभान अल्लाह मूं सोचो त मुस्तफा मुंहिंजो हयातुन नबी महबूब हुन जे सवाल खे ॿुधो पर हुजूर खे एतिरी बि ख़बर आहे त हिन साॻी अख में 3.4 जो चश्मो खपे ऐं साॻी अख में हिनखे 4.3 जो चश्मो खपे जेको नंबर चश्मे जो आहे इहो बि मदीने वारे साईं खे खबर सुभान अल्लाह बेशक सुभान अल्लाह ऐं मुस्तफा करीम जा अहिड़ा गुलाम ख़िदमत गुज़ार मदीने में हर वक्त मौजूद आहिनि हिकिड़ो माण्हू चवे त मूंखे ख़्याल थियो त हुजूर जे गुंबद ख़ज़रा जो अंदर नक्शो कीअं हूंदो हज़रत अबू बकर जी मज़ार कीअं हूंदी हज़रत उमर जी मज़ार किथे हूंदी हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी मज़ार हिते थींदी रोज़े पाक में वो नक्शो कीअं हूंदो ईअं सोचा वेठो जैसे हिकिड़ो माण्हू आयो कागज़ मुंहिंजी झोलीअ में रखियो हलियो कागज़ जो खोलिया त उन में गुंबद ख़ज़रा जो अंदरो नक्शो छापियो सुभान अल्लाह तू जिंदा है वल्ला तू जिंदा है वल्ला तू जिंदा है वल्ला तू जिंदा है वल्ला मेरे चश्मे आलम से छुप जाने वाले चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले मेरा दिल भी चमकाने वाले हरम की ज़मीन और कदम रख के चलना अरे सर का मौका है वो जाने वाले अरे सर का मौका है वो जाने वाले सुभान अल्लाह मिठा तैयारी कर हली मदीनो ॾिस सुभान हल अल्लाह सोने नबी जो दर ॾिस खुदा जो कसम आहे जेको मदीने शरीफ में अचे थो न मुंहिंजे सोने हबीब ते हीअं सलाम करे थो त सोना हबीब उन खे सुञाणनि उन जो ॻोठ वतन ज़ात उन जो पीउ माउ घराणो सुञाणनि सलाम करे थो सलाम ॿुधनि था जी जो जवाबु ॾियनि जी जो जवाबु ॾियनि था खुदा जो कसम मदीने वारे साईं जी अॼु बि सखावत आम जाम जारी आहे पर जे इहो रंग ॾिसणो अथई त रमज़ान जे महीने में हली ॾिस सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह साईं फरमाइंदा मा मर बिल मुस्लिमीन शहरुन खैरुल लहुम मिन्हु वला मर बिल मुनाफिकीन शहरुन शर्रुन लहुम मिन्हु साईं फरमाइंदा त मोमिन
अरब जा भला आहिनि पर रमज़ान जहिड़ो मोमिननि जे लाइ को महीनो न आहे साईं फरमाइनि था मुनाफ़िकनि जे लाइ रमज़ान जहिड़ो बुरो ॿियो को महीनो न आहे रमज़ान में बुराई न आहे पर हुन जी पंहिंजी मिज़ाज पंहिंजी तबीयत में बुराई आहे उहो पंहिंजी बुराई खे रमज़ान ॾे मनसूब कंदो आहे साईं फरमाइनि था يكتب أجره ونوافله قبل أن يدخله जेको रमज़ान जे अचण खां अॻ में इरादो थो करे त रमज़ान जा हेॾा अढ़ाई रोज़ा रखंदुसि अञा रमज़ान आयो ई न आहे अञा शाबान पियो थो हले पर दिलि में इरादो कयईं त मां हेॾा त अढ़ाई रोज़ा रखंदुसि अढ़ाई तरावीह पढ़ंदुसि साईं फरमाइनि था त अल्लाह ताला अॻियो बार ते उन जे लाइ अजुर ऐं सवाब लिखी छॾी हुकुम मिलंदो मलाइको लिखो सॼो मौला जा त रमज़ान जो चंड बीठो ई मां हे रोज़ा रखिया ई कोन कई रब फरमाईंदो इरादो त चङो कयो अथसि लिखो पोइ अॼो के जलसे ॿुधण खां पोइ मुंहिंजो ख़्यालु आहे त असां सभिनी जो पको इरादो आहे 30 रोज़ा रखबा कहिड़ा कहिड़ा रखंदो ऐं तरावीह कहिड़ा पढ़ंदो जी बीही तरावीह पढ़ो बीही वेठा हूंदा ओ जेॾी महिल इमाम रुकूअ खे वेझो थींदो पोइ अलाह जेको न रमज़ान जे रातियुनि में क़याम करे थो बीहे थो न क़यामत जो ॾिहाड़ो जेको हूंदो 50,000 साल पहिरियों बीहणो पवंदो न जे रमज़ान जे तरावीहुनि जो क़याम करे बीठो क़यामत जे ॾिहाड़े हुनखे नूर जे मिंबर ते रब वेहारींदो 50,000 साल जे बीहण खां बचण चाहियो था त अॼु रमज़ान जे रातियुनि में बीहो सुभान अल्लाह सुभान अल्लाह साईं फरमाइनि था जेको रमज़ान जे महीने में रात जो उठे तो बिस्तर के छड़े तहज्जुद जे लाइ उठे तो त बिस्तर दुआ ॾींदो आहे मौला हिनखे जन्नत जा बिस्तर अता कजांइ जे पंहिंजो बिस्तर छॾियो आहे तुंहिंजी बंदगी जे लाइ सुभान अल्लाह जेॾी महिल पाणीअ में हथ विझंदो आहे वुज़ू जे लाइ त पाणी दुआ ॾींदो आहे मुंहिंजा मौला हिनखे हौज़ कौसर मदीने वारे जे हथनि सां जेॾी महिल निमाज़ जे लाइ बीहंदो आहे अल्लाह अकबर चई मुसले ते त 70,000 मलाइक रब खे अर्ज़ कंदा आहिनि मौला हिन जी मग़फ़िरत कर हिन जे लाइ जन्नत जा दर खोल जेके पंहिंजे नेमनि जी निंड फिटाए तुंहिंजे हुज़ूर में बीठो आहे क़याम कयो अथई मुंहिंजा मौला असीं सभु मलाइक तुंहिंजे दर ते हिन जे लाइ सिफ़ारिशी आहिनि सुभान अल्लाह रब फरमाईंदो जे हेतिरा मलाइक सिफ़ारिश था कयो त मूंखे बि प्यारो आहे मूंखे बि इहो कड़ो न आहे मां बि ऐलान थो कयां तव्हां सभु शाहिद हुजो इन बाणे खे मूं रब बख़्शे छॾियो सुभान अल्लाह 70,000 मलाइकनि जी शाहिदी सां उन माण्हू जी मग़फ़िरत ऐं बख़्शिश जो ऐलान थी वञे थो जेको रमज़ान जो रातियूं क़याम थो करे सुभान अल्लाह ऐं जेको रमज़ान जो रोज़ा थो रखे गर्मियूं बि आहिनि हज़रत मौला अली शेर खुदा हैदर कर्रार असदुल्लाह गालिब सैयदना अली बिन अबी तालिब रज़ियल्लाहु तआला अन्हु व अर्दा फरमाइनि था हुब्बिब इलैया मिन दुनियाकुम सलास तव्हांजी सॼी दुनिया मज़ा मूंखे रुॻो 3 शयूं वणियूं बस मौला अली तो फरमाए तो मुझे सॼी दुनिया में घणी शयूं वणियूं असौम फिसैफ गर्मियूं हुजनि उन्हारो हुजे निटण उस हुजे ऐं मां अली रोज़े सां हुजां वाह जो मज़ो आहे गर्मियुनि जे रोज़े में सुभान अल्लाह अलीअ जो मुरीद वरी ॾिठो थिए हज़रत साईं जन क़िबला मशहूरी साहब रहमतुल्लाह अलैह मां नंढड़ो ख़ैर पुनाथन जा में आया रमज़ान जे महीने जे अचण खां कुझु ॾींहं अॻु में साईं जो जलसो हुयो पाण तकरीर में मूंखे अॼु ताईं यादि आहे साईं जन तकरीर फरमाई हिकिड़े मवादी रखियो रोज़ो जेॾी महिल हीअ सिज लड़ियो अचे ॿार खयोसि हाणे सिज खे ॾिसी चइबो ओ टंगियल लहो पर वॾो टंगियल हाणे टेम थिए त सिज लहे
टंकियूं किथों लहे वञे बीड़ी जा मवाली हुके जा मवाली रोज़ो रखबा ये बाण काढे कयो कुतुब आलम हज़रत पीर मिठा साईं बोलन के नसीहत कई सुभान अल्लाह हुक्का है तेरा दिल रुबा हुक्के की तई जान फिदा हुक्का है तेरा दिल रुबा हुक्के की तई जान फिदा बैठे नड़ी मोर जे दबा पुड़ पुड़ करी शमो सहर कुछ बेनमाज़ा से यौमुल हशर कुछ बेनमाज़ा शर्म कर नाज़िम थी से यौमुल हशर हर खड़ा इने नशे जे करे बीड़ी हुके जे करे रोज़ो न था ये बाड़ काले विंदी हिकड़े के मां नसीहत पे कहा भाई ये बीड़ी छड हाने सिगरेट छड कि हिंदू जी गाल में सच्ची आ पर सुको जो जेको सूटो धोना यो बच्चन खाद मिठो अल्लाह एड़ी का बाड़ ये सुको जो जेको सूटो हणा तो बच्चन खाद में मिठो किथे बच्चा किथे है तू गंदो अंदर कारो करे करे जगे सिगरेट पीण वारा जे जो छातो बिगाड़ी पैसा बि पंहिंजा साड़ी सीनो बि पंहिंजो साड़ी सिगरेट पीण वारा ओ चेहरो आ चंड जहिड़ो बारी बणायो तुंहिंजो तूं हे अंदर जो उनखे कारो करे थो काढ़ी साब पंहिंजा साड़ी सीनो बि पंहिंजो साड़ी सिगरेट पीअण वारा जंहिंखे इहा आदत आहे न सिगरेट पीअण जी या चिलम जी या हुके जी तो फोटा खणी अचे मुंहिंजे साईं पीर मिठा सानी सोणे जी ख़िदमत में साईं जन फोटा पढ़ी ॾींदा इंशाअल्लाह तोखे धुएं जी धप बि न वणंदी इहा बुरी आदत छॾ अच्छा नमाज जो शौकीन थी रमजान जे लाइ तैयार थी वञे त इंशाअल्लाह 30 रोज़ा रखबा हड़ई तालियूं पढ़बियूं रमजान में खैर खैरात घणी कजो इंशाअल्लाह मदीने वारा साईं इहे खैरात कंदा हा कि तेज हवा तूफान लगंदो जा शई ईंदी उनखे केंदे वञे इहे मदीने वारा साईं जा बि शई ईंदी ही अल्लाह जे रस्ते में खैरात सुभान अल्लाह जे अबू अमर जेरा था पी मां जी रमजान में खुसूसी तरह खिदमत कजो पंजे घर वारन जा हक अदा कजो मुंजा दोस्तो पाड़े ओड़े वारन सा सुठो सुलूक सोहणो बर्ताव कजो रमजान शहरुल मवासात आ खैर खाही जो शहर आ बेन सा भलाई जो शहर आ नेकी करण जो शहर आ नेकी करण जो महीनो आ इन महीने के अंदर अल्लाह जी रहमत उनके मिलंदी आ जेको बेन सा खैर खाही कंदो सुभान अल्लाह अल्लाह ताला मुखे तवा के असा सभनी के रमजान मनाइण जी तौफीक अता फरमाए रमजान की इबादत बंदगी करण की सगरी सलाहियत नसीब फरमाए ऐं अल्लाह करे शर असा सभनी की हाज़िरी मदीना मुनव्वरा में रमजान के महीने में नसीब थिए वमा अलैना इंजमन अहले सुन्नत शुहदा मिलाद मुस्तफा कमेटी की तरफा चेयरमैन इम्तियाज अली दुनियो शेख नायब सदर राबिल अहमद शेख स्टेज सेक्रेटरी